का बात हे भाई, बिकट खुश दिखत हस आज। तोला का बतावं भाई प्रदीप, आज ना मैं बहुत खुश हंव यार। कइसे यार, तोर लॉटरी वॉटरी लग गे हे का? लॉटरी नहीं भाई प्रदीप, तोर बर ना एक झन भौजी मिल गे। महूं ल तो बता कोन हे। अबे नहीं बे, मैं नहीं बताऊं। अबे भाई नो हे, बता ना बे। लेकिन कोई मत बता। हाँ। वो ना मोला इंस्टाग्राम में प्रपोज कर। ये सारा बेमानुस कन कोन पट गे रे, पता लगाय ल परही। कोन हरे बे? बता ना यार। अबे मैं नहीं बताऊं बे। अबे अपन भाई नहीं बतास बे। अबे वही तो आय, मिस नेहा। ओ हरे, ओ जगमोहन के फेक आईडी हे बे। सही में? अबे, चोदू बना दिस। अबे सही बोलत हंव मैं। वो दे देख जगमोहन भाई आथे। जगमोहन भाई। अगर वो नहीं बोलही ना तब तोला बताहूं, भरहूं तोला मैं। का हो गया? मिस नेहा वाला तोरे आईडी हरे न यार? हाँ, का हो गया? नहीं, एक झन चोदू आदमी पूछत रहिस ना। मतलब ते अतना दिन ले मोला चोदू बनाए? भाई, भाई, मैं तो कर मजाक करत रहेंव यार। आज के बाद मैं इंस्टाग्राम नहीं चलाऊं भाई, सही में बता तो मोला छोड़ दो भाई। इंस्टाग्राम नहीं चलाऊं भाई।